नमस्कार संगवारी हो, मैं हरंव आप मन के पत्रकार अउ आज हमन के स्टूडियो में पधारे हे भैरा कका। आज हमन भैरा कका के इंटरव्यू लेबो अउ हमन पूछबो ओकर जिंदगी के बारे में कि वह का करथे, कैसे करथे, ओकर कै ठी लइका हे, कै ठी डौकी हे। त हमन बुलाथन भैरा कका ला अपन स्टूडियो में। त संगवारी, हमन करा आके बैठ गे भैरा कका ह, अब हमन लेबो ओकर इंटरव्यू। त भैरा कका, हमन के जतना संगवारी मन दिखत हे, ते मन ला राम राम, जय जोहार, कुछु कह दे। अरे, हाँ, हाँ, राम राम बेटा हो, राम राम। बढ़िया, बढ़िया रहिथा। ये कोन हे रे बेटा, मोरेच कस दिखत हवय। तैं छरतोस गा। मैं सर ऐसे दिखथंव ना। त संगवारी हो, हमन भैरा कका ला पहला क्वेश्चन पूछथन। त भैरा कका, तोर का नाम हे, बता हमर संगवारी मन ला। आम, आम नहीं खांव, नहीं खांव, नहीं खांव मैं। ना, ना, ना। आम नहीं कहे गा, तोर नाव का हे, नाव का हे, संगवारी मन ला बता दे कहे। नाव कहे गा, नाव। अच्छा, नाव? हाँ। हाँ, त संगवारी हो, मोर नाव भैरा कका हे, अउ जानत हो यह सब चीज। त संगवारी हो, जैसे कि भैरा कका अपन नाम बताइस हे भैरा कका, अब भैरा कका ला हमन दूसरा क्वेश्चन पूछथन। भैरा कका, तोर कै ठी डौकी हे, हमर संगवारी मन ला बता दे, जानना चाह रहे। है, लौकी? लौकी नहीं खांव बेटा, वो तो 2 रुपया किलो मिलत हे, गरवा मन खात हवय, हमन आदमी मन काय खाबो? हमन नहीं खान लौकी सौकी, कुकरी सुकरी होही त मार। भई गे 16 क्वेश्चन ला। त संगवारी हो, हमन बढ़थन एक ठो क्वेश्चन में, अब भैरा कका ला पूछथन। त भैरा कका, हमर संगवारी मन ला तैं बता कि तोर कै ठी लइका हे। फैका? हाँ, हाँ, मैं फैका वैका सब लगा के आए हंव, नहीं लागे बेटा। फैका नहीं कहत हंव गा, तोर कै ठी लइका हे, लइका हाँ, का? हाँ, सब लगा के आए हंव, नहीं लागे हमर घर में फैका वैका सब हवय। ये भैरा कका ला कछु पूछत हंव, ओकर उल्टा जवाब देथे। त भैरा कका, तैं बता, तोर नाव भैरा कका कैसे पड़िस? है, पैरा? हाँ, पैरा वैरा सब खवा के आए हंव मैं गरवा मन ला, नहीं लागे, नहीं लागे बेटा। हाँ, हाँ, सब हवय, गरवा मन ला मस्त खवा के आए हंव मैं पैरा। तैं तोर क्वेश्चन ला पूछ ना बेटा, तैं का का पूछत हस त मैं तो जवाब दिहूं। अब लेवत हे कैसे ला मैं इंटरव्यू? भैरा कका ला ही माइक ला दे देथंव, वो इच्छा सवाल करही, वो इच्छा जवाब दिही संगवारी हो, देखथन। ले भैरा कका, माइक ला धर, धर माइक ला। ए, धर। ये का हे बेटा? माइक हे, माइक, गोठिया, गोठिया। माइक? गाना गा। हाँ, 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 हाँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता।